अस्सलामुअलैकुम नाज़रीन, चार जेडीओ न्यूज़ ऐं मां वज़ीर उनड़ ख़बर शामिल कयूं था। काज़ीअहमद मां मोह बजूणो जी समूरी सिंध जियां काज़ीअहमद शहर में बि हिकु सिंध हिकु सक़ाफ़त जे ॾियारी हवाले सां रैलियूं कढियूं पियूं वञनि। जॾहिं त काज़ीअहमद में इम्तियाज़ महर जे सरबराही में अॼु अलमबरदार होटल खां प्रेस क्लब ताईं रैली कढी सिंध जे क़ौमी गीतनि ते झूमरियूं हयूं हुयूं। जॾहिं त मज़दूर इत्तेहाद जे अॻवान सिकंदर अली ख़ासकेली ऐं अली शेर मल्हा पारां रैलीअ ते गुल निछावर कया विया ऐं चार जेडीओ न्यूज़ जे रिपोर्टर मोह बजूणो खे सिंधी अजरक जो तोहफ़ो पिण पेश कयो। वधीक पुछूं था चार जेडीओ न्यूज़ जो रिपोर्टर मोह बजूणो असां सां गॾु मौजूदु आहे। जी मोह भाई, असांखे आगाह कजो। जी वज़ीर, ही भा इम्तियाज़ महर जे सरबराही में अलमबरदार होटल खां काज़ीअहमद ताईं 2 किलोमीटर ताईं ही टोपी अजरक असांजा सिंधी नौजवान ॿाहिरि ख़ुशीअ में जेको आहे सो ही रैली कढी। हाणे हीअ रैली शेल पैप खां काज़ीअहमद प्रेस क्लब में आंदी। जॻह जॻह ते जीअं सिंध वारा जीअं जे रक़्स ते ऐं ॿियनि घरनि ते झुमरियूं पाए नची ऐं ख़ुशी करे रहिया आहिनि। इम्तियाज़ अली, तव्हांजे सरबराही में रैली निकिती आहे, इन हवाले सां तव्हांजो छा चवणु आहे? साईं, असांजो सभ खां पहिरीं मां सभिनी दोस्तनि जो वॾो शुक्रगुज़ार आहियां जेको असां हिन एकता जे हवाले सां असां सां गॾु हिन रैली में शरीक थिया। सभिनी दोस्तनि जो शुक्रगुज़ार आहियां। ऐं ॿी त असांजो ईद खां भरपूर नमूने ईद खां वधीक असां हिन ॾींहं खे जेको आहे सो अहमियत ॾींदा आहियूं ऐं अलाह जी महिरबानी सां असां एकता जे हवाले सां रैली कढी आहे ऐं जेको आहे असांखे एतिरी ख़ुशी आहे जेको असां कंहिं लफ़्ज़नि में साईं मूंखे मां त एतिरो शुक्रगुज़ार आहियां उन दोस्तनि जो जेके असांजा दोस्त टोपी अजरक पाए असां सां गॾु सिंधी दोस्त असां सां गॾु आहिनि। मां त ख़ुशी ओड़े लफ़्ज़नि में बयानु नथो करे सघां, मूंखे एतिरी ख़ुशी आहे। मुंहिंजो नालो सिकंदर आहे, मां तालके मज़दूर इत्तेहाद जो सदर आहियां। असांखे इंतिहाई ख़ुशी थी आहे। सिंध सदियुनि खां आबाद आहे, सिंध सदियुनि खां आहे। पाकिस्तान कोन सिंध हुई, असांखे ॾाढी ख़ुशी आहे जो असांजा ॿाहिरि ई सिंधी गॾिजी जेको सिंधी डे मल्हाइनि था। असां इन बार गॾु आहियूं इंशाअल्लाह। हीअ असांजे ईद जो ॾींहुं आहे, माशाअल्लाह सभई सिंधी ॿाहिरि गॾु थिया आहिनि हिन ॾींहं ते। इंशाअल्लाह सदियुनि ताईं इहो ॾींहुं हलंदो रहंदो। ऐं असांजी एकता सिंधियुनि जी ॿधी आहे, सिंधी पाण में गॾु आहियूं, सिंधी सभु हिकु आहियूं। सिंध खे जेको आहे मेरी अखि खणंदो उनखे असां ज़रा पुरज़ा करे छॾींदासीं। सिंधी सभु गॾु आहियूं। अॼोको ॾींहुं टोपी अजरक पाए मल्हायो पिया, कीअं पियो लॻे? साईं तमामु बहितरीनु, तमामु सुठो असांखे लॻे थो। असां सभु सिंधी ॿाहिरि सभु गॾु आहियूं, सभु असांजा ॿाहिरि आहिनि। वधीक ख़बरुनि अपडेट लाइ ॾिसंदा रहो चार जेडीओ न्यूज़।